श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। करतारू तंग बड़ा नंदिया सतावे केनियो से अवतारू लगलू जगावे तोहके धुनी कोनो रात न चिन्हाए कहतारू चली सैया दौरा उठावे हाले हाले बांधी माथे पगारिया भोर हरे में 4 बजे ए सैया छठे माई के देव हमारा राखिया भोर हरे में 4 बजे ए पिया छठे माई के देव हमारा राखिया भोर हरे में 4 बजे। छठी माई के व्रत बारे एही से डेराइले रात भर जागल बानी सुतहु न पाइले किरण फूटे त भूखल बेकार होए दौरा घाटे लेके गइल सब कोई हमहु त रेडी हो गईनी रानी माथे पगड़िया लेनी हम बानी टेंशन न तोहके होके न देहब 10 मिनट में दूर कर परेशानी छठी माई जगाए दिन भागिया भोर हरे में 4 बजे ए सैया छठी माई के देव हमारा राखिया भोर हरे में 4 बजे ए पिया छठी माई के देव हमारा राखिया भोर हरे में 4 बजे। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। पेन के पियरिया हम तो भइनी तैयारिया घाटे हम पहुँच जाइबे तुहसे अगड़िया ए सुना हमके पता बतौआ के जवानी सबके मिले बोलम रउआ खाने अजय चंदेश्वर के करना हदान हो इन्हीं के कृपा से मिले ज्ञान हो माइयों के माई बाड़ी छठी माई जग में इनकर महिमा महान हो धूपकारी बारी के